संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर साथ में हे अभी लकी सुंदरानी जी, जेखर चैनल हे, आप मन देखत हो मोहन सुंदरानी जी के, और बहुत सारा चैनल, जेमा आप मन सालों साल ये जो चैनल हे, ओखर से आप मन एंटरटेन होत हो, नवा नवा वीडियो मिलथे आप मन ला, फिल्म मिलथे। अभी I love you, I love you to सब आय रहिसे। तो सर, आज फिल्म देखे बर आए बेनाम बादशाह, तो सर ले जानथन ये फिल्म के बारे में। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है। Thank you. Sir, film देखे हो आप मन ला, का कुछ लगिस हे फिल्म में? बहुत अच्छी पिक्चर है और इसका म्यूज़िक बहुत अच्छा है। पिक्चर के जो कलाकारों ने बहुत कुछ हटके काम किया हुआ है। जी। और सराहनीय पिक्चर है, बहुत अच्छी पिक्चर, देखने लायक है। और आखिरी में तो इतने इमोशनल है, मेरे आंखों में आंसू आकर मैं रो डाला। जी। गाना कैसे देखते हो? गाने, म्यूज़िक बहुत अच्छा है। मैंने आपको बताया कि इस फिल्म के गाने बहुत अच्छे हैं और पहले ही वो यूट्यूब में सुपर हिट है, अच्छे चल रहे हैं। ठीक है सर, धन्यवाद। संगवारी हो, हमर साथ में अभी पुष्पेंद्र सिंह जी, जेन ह छॉलीवुड में बहुत अच्छा खासा नाम है। आप मन एकर फिल्म देखते हो, आप मन ला विलन बन के बहुत सारे एंटरटेनमेंट करथे, और सर के अभी अवइया फिल्म भी है। तो आज आए हे सर ह बेनाम बादशाह देखे बर, तो सर ला जानथन कि ये फिल्म देखिस और का कुछ ये फिल्म। सर, आप मन के बहुत बहुत जय जोहार। बेनाम बादशाह वैसे फिल्म है, जेला छत्तीसगढ़ के सब घर वाले मन ला देखना चाहिए, काबर कि एमा एक बहुत अच्छा मैसेज दे। हर फिल्म में लव स्टोरी होथे, एमा प्यार है, मया है, लेकिन ओकर संगे संग एक जेन हमर बहुत जन शराब के विरोध में एक अभियान चलात हे, ओकर बर बहुत अच्छा चीज़ है कि शराब के का का बुराई है, लेकिन ओला बहुत एंटरटेन तरीका से बताए गए हे। और मैं प्रणव झा ला एकर सेती बधाई देवत हूँ। ओकर पहली भी फिल्म देखे रहे हूँ, फर्स्ट ईयर, सेकंड ईयर, ओमा भी वो बहुत अच्छा काम करवत हे एक्टर मन से, और ओकर एक स्टाइल है कि वो गांव के कोनो मुद्दा ला पकड़थे या गांव के कोनो चीज ला पकड़थे, जेला हमन यदि अपन जीवन में पिरो लेन, ओला उतार लेन, तो कहूँ जीवन कुछ ठीक होही। मैं प्रणव झा ला और ओकर पूरा टीम ला बधाई देवत हूँ। सब झन बहुत अच्छा काम करे हे फिल्म में, सब झन ला ढेर सारे बधाई। फिल्म जरूर देखो छत्तीसगढ़ी, बस अतका कहना है। धन्यवाद। जी, धन्यवाद। संगवारी हो, हमर साथ में है अभी संतोष जैन जी, जेन ह आज बेनाम बादशाह फिल्म देखे बर आए हे। फिल्म में बड़ सुघर रोल करे हे, तो सर ले जानथन ये फिल्म के बारे में और दर्शक मन के जो मया दुलार आशीर्वाद मिला, तो ओकर बारे में। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है। सर, ये फिल्म के बारे में बताओ, आप मन देखे हो और साथ ही साथ ये फिल्म में आप मन रोल भी करे हो। अभी तक जतका फिल्म बने हमर फिल्म इंडस्ट्री में, जी। सबसे अलग एक सब्जेक्ट ले लेके बनाए हे मैं। जी। और जो आज हमर छत्तीसगढ़ के सबसे बड़े जो समस्या है दारूबंदी के, जी। ओला बहुत अच्छा ढंग से हमर प्रणव झा ह फिल्माइस हे, अच्छा डायरेक्शन दे हे, गाना अच्छा है और मोला पूरा भरोसा है कि ये पिक्चर अच्छा, जैसे अभी भिलाई में चले रहिसे, नांदगांव चले रहिसे, और कई जगह चले हे, तो एक अच्छा मैसेज है। जी। और आज के छत्तीसगढ़ के में ऐसे फिल्म बनना चाहिए जेकर से एक ऐसे संदेश मिले कि आदमी जो है एक सामाजिक बुराई से दूर हटे। मोर बहुत बहुत शुभकामना है और मैं दर्शक मन से अपील करूँ कि ऐसे सुघर फिल्म ला, ऐसे सुघर कलाकार, ऐसे अच्छा डायरेक्शन, गीत संगीत, एले देखे बर जरूर आए, ऐसे मोर दर्शक मन से मोर आग्रह है। जी, धन्यवाद। संगवारी हो, हमर साथ में है अभी अमित शर्मा जी, जेन ह ये फिल्म बेनाम बादशाह ला देखिस और एखर ले जानथन ये फिल्म कैसे लगिस। भाई, आप मन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिल्म तो बहुत सुंदर है, बहुत प्यारा है और सुपर डुपर हिट। मैं जेला हीरो मानता हूँ करण सर, बचपन से देखत आत हूँ और आज भी वो बहुत पसंद है मोला। बहुत जोरदार काम करे हे करण सर, बहुत अच्छा लगिस। और मैं आप सबसे अनुरोध करत हूँ कि आप सब भी आकर के फिल्म ला देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बर्तन खनकथे त जाने देना, ये दो गाना मोला बहुत पसंद आइस। आप सबसे अनुरोध है कि एक बार ये फिल्म ला देखो, बहुत मजा आही। धन्यवाद। अच्छा, फ्रिज के गाना आप सुने हो, तो फ्रिज एक आध झन बर आप मन लाए हो फ्रिज? नहीं भैया, अभी तो सोचा था फ्रिज लाहूँ के? अभी तो टाइम है फ्रिज लाए में। अच्छा, फ्रिज लवैया, मतलब मंगैया अभी नहीं आए हैं? नहीं, अभी नहीं आए। जब आही तब लाहूँ के? आही तो आप ला पहले बताहूँ नरेश भाई। बिल्कुल। जरूर, जरूर। नहीं, अभी तक तो नहीं। चलो, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। आप मन के बहुत बहुत स्वागत है सर। ये फिल्म आप मन देखे हो बेनाम बादशाह, बहुत दिन से इंतजार रहिसे रायपुर में लगे बर, तो आज लगे फिल्म, आप मन देखे हो, कैसे लगे सर फिल्म? सबसे पहले छत्तीसगढ़ की जम्मो संगवारी मन ला अलख राय की ओर से जय जोहार। इस फिल्म के निर्देशक निर्माता प्रणव झा जी को बहुत बहुत बधाइयाँ, जो कमाल की स्क्रिप्ट लिखते हैं, कमाल का निर्देशन करते हैं और फिल्म पूरी पारिवारिक बनाते हैं और उनके पास छत्तीसगढ़ की कला संस्कृति को समझने की बहुत परख है और वो जो भी सिनेमा बनाते हैं पूरा दर्शकों के लिए बनाते हैं। तो फिल्म बहुत अच्छी बनी है, फिल्म का म्यूज़िक कमाल का है और मुझे फिल्म में कहीं ऐसी कोई कमी नहीं लगी है कि फिल्म दर्शकों को पसंद नहीं आएगी। फिल्म बहुत बेहतरीन है, मनोरंजन की दृष्टि से कॉमेडी बहुत अच्छी है, म्यूज़िक बहुत अच्छा है और एक कसी हुई, सधी हुई फिल्म बनी है। और निर्देशक प्रणव झा की एक खासियत है कि उनको छत्तीसगढ़ की कला संस्कृति का बहुत ज्ञान है। जैसे उन्होंने बीए फर्स्ट ईयर और बीए सेकंड ईयर फिल्म का निर्माण किया, जो बहुत बड़ी हिट फिल्में हुई। उसी कड़ी में बेनाम बादशाह का निर्माण किया। फिल्म दर्शकों को बहुत पसंद आ रही है, मुझे भी बहुत पसंद आई और मुझे ऐसा लगता है कि ये फिल्म बहुत बड़ी हिट होगी और हिट हो गई है। और एक बार फिर दर्शक के पसंद के हिसाब से फिल्म लेके आथे प्रणव झा प्रोडक्शन। हाँ, ये है। ऐसा फिल्म में कोई ऐसी कमी नहीं है कि जो दर्शकों को पसंद नहीं आई। फिल्म मतलब ऐसी मसाला फिल्म है, ऐसी पारिवारिक फिल्म है, एक ऐसा मैसेज है जनता के लिए, जो जनता फिल्म देखेगी तो उनको लगेगा कि प्रणव झा जी ने फिल्म मेरे लिए बनाई है और बड़ा आनंद की अनुभूति प्रदान करेंगे और बहुत हंसते हंसते जाएंगे और दूसरों को इस बात के लिए बोलेंगे कि ये फिल्म ज़रूर देखना, ताकि छत्तीसगढ़ की संस्कृति को हमेशा बढ़ावा मिले और एक निर्माता निर्देशक को उत्साह हो और अपनी संस्कृति को बढ़ाने के लिए फिल्में लोग निरंतर बनाएं और फिल्में इसी तरह हिट हों। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैंने फिल्म को देखी है, है ना। प्रणव झा जी ने बहुत अच्छा काम किया है, मेरा मतलब निर्देशन के रूप में बहुत ही अच्छा काम किया है। और फिल्म का हीरो और हीरोइन तो यानी लाजवाब है, सुपरस्टार करण खान। एक्टिंग क्या है, मतलब जिसको बोलते हैं महारत हासिल है उनको, है ना। तो फिल्म मेरे को भी बहुत पसंद आई और एक संदेश है छत्तीसगढ़ की जनता के लिए। और मेरा यानी अपील है कि उस संदेश को जरूर देखने के लिए आएँ, ताकि हमारा छत्तीसगढ़ जो है उसके लिए मैसेज जो दिया है वो बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा। जी, जी, जितनी तारीफ करो कम है। जी। धन्यवाद। धन्यवाद। संगवारी हो, मोर साथ में अभी छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में डिस्ट्रीब्यूटर के काम करथे लक्की सर। और आज फिल्म लगे बेनाम बादशाह, तो सर के का कहना है ये फिल्म के बारे में? सर, आप मन के बहुत बहुत स्वागत। सर जी, ये बेनाम बादशाह प्रणव झा ने बहुत ही बेहतरीन और एक सामाजिक पृष्ठभूमि पर बनाई फिल्म है, जो एक शिक्षाप्रद मूवी है, जो एक शराबबंदी के ऊपर बहुत अच्छा सब्जेक्ट लिया गया है। ये फिल्म का प्रदर्शन 14 तारीख को राजनांदगांव और कुछ प्रमुख शहरों में हुआ था और इस फिल्म को बहुत बढ़िया रिस्पॉन्स मिला छत्तीसगढ़ के शहरों में। ये पिक्चर अब आज से 28 तारीख से हमारे प्रभात रायपुर और अन्य सिनेमाघरों में छत्तीसगढ़ के दिखाई जा रही है। और इस तरह से मतलब लेट लगने के बाद भी फिल्म को जिस तरह ओपनिंग मिली है, बहुत ही बेहतरीन मिली है। और इस फिल्म के गाने तो यूट्यूब में इतने पसंद किए जा रहे हैं कि मतलब एक तरह का रिकॉर्ड हो गया है। और इसमें करण जी की और मुस्कान जी के अभिनय की मतलब जितनी तारीफ करें, कम है। और प्रणव जी ने इतना बेहतरीन फिल्म बनाया है, जैसे इसके पहले इन्होंने यूथ को ध्यान में रखते हुए BA first year, BA second year बनाई थी, उस तरह ये सामाजिक और पारिवारिक में मतलब पृष्ठभूमि में बनी है। बहुत ही बेहतरीन फिल्म इन्होंने दी है दर्शकों को। निसंदेह छत्तीसगढ़ में एक नया प्रकार की फिल्म मनोरंजन के तौर पर शिक्षाप्रद तरीके से देखने को मिलेगी। बहुत बहुत धन्यवाद।